अब आ रहे हैं अगला प्रस्तुति देने बाबू एवं साथी। हम लोग एक छोटा सा गीत सुनाना चाहते हैं, कुछ गलती हो जाए तो हमें माफ कर देना। मछली पैर। अब ओम भाई कुछ भाषण देंगे। सबो टूरी टूरा मन ला प्रणाम अउ स्वर्गीय सुकलू बबा ला मोर सादर प्रणाम। आगे के बात ला मानस भाई बता। त भैया मन ला अउ बहिनी मन ला मोर प्रणाम हे। त मैं बताहूँ आप मन ला गांधी जी के बारे में। गांधी जी बहुत ही स्मार्ट लड़का रहिस हे। त आगे के बात ला बाबू भाई बताही। गांधी जी बहुत ही अच्छा लड़का रहिस हे, ओखर साइड बिजनेस रहिस हे, कपड़ा वपड़ा रहिस हे, नमक के आविष्कार भी उही करे रहिस हे। अउ 2 तारीख के ओखरे नाम से छुट्टी रहिथे। ओखर इंस्टा आईडी क्यूट बॉय महात्मा गांधी करके इंस्टा आईडी रहिस हे, 3 लाख से ज्यादा फॉलोअर रहिस ओखर। इतना ही बोल के अपन वाणी ल विराम देथों मैं हा। ले न एक ठन नारा बोल दे ना। राम नाम सत्य है।